यह कहानी है उस परिवार की जिसमें दो भाई जमींदार अर एक भाई फौजी है, जिस पे पैसे भी हैं फिर भी खाली गोजी है। मतलब भाईचारा का बंटवारा भी करना है और बेईमानी भी। तो कदे भी भाईचारा के बंटवारा में बेईमानी नहीं चाल्या करे। नतीजा तुम खुद देखो। भाई, देख के बढ़िया काम कर राख्या घर का। दो छोरे तो दिए हैं ब्याह, तेरा छोरा है, इसने भी सीर में ब्याह देंगे। बाकी जो तैं 40-50 लाख रुपये जो रिटायरमेंट पे ले आया है, तो ये रुपये दे दे ना, तो दो घर और बना द्यां और फिर अपना न्यारे न्यारे हो जावांगे। कमाल की बात करे भाई, 30 साल फौज की नौकरी में हाड गाले हमने, उस कमाई पे तो मेरा हक सै, तम के मांगो उसके? भाई, हाड गालण वाली कौन सी बात सै? हमने भी तो जमींदारी में हाड गाले हैं रे, और जो जमींदारी में जो कमाया है, वो सारा घर में ही लगाया था। हमने कोई न्यारा बैंक थोड़ी खोल्या उन पीसां तै। फिर मैं के घर का खर्चा ना करया करता भाई, तनख्वाह नहीं पहुंचाया करता? भाई, तनख्वाह का घर खर्चे का मतलब ना है। बात हो रही है जो 40-50 लाख रुपये तू ल्याया है उनकी। इब एक घर है यो, सारे आड़े कट्ठे रहां, दो घर और बन जाएंगे। कहोगे तो मैं आड़े रह लूंगा या कोए सा भी मन्ने घर दे दियो। जोरावर, या बात सही कहा भाई। क्या सही कहा भाई? यो तो साझे का घर सै म्हारे तीनुआं का, पहला इसके तीन हिस्से होंगे, उसके बाद आगे बात करांगे आपां। भाई, घणा बेईमान में ना डूबे, देख बुढ़ापन तीन का सै भाई, जड़ै मन्ने कहोगे मैं ओड़े रह जाऊंगा, हैं? और इसमें तेरे के बाटा होगा? इसमें तेरे 50 गज जमीन बाटा होगी, पुराना घर सै अपना। चाहे 1 गज बाटा आता हो भाई, बंटवारा बराबर का होया करे। हक की बात कर ले मेरे स्यामी। ताऊ, सही कहे मेरा बाबू, बंटवारा में कौन सा भाईचारा? के बात सीनू, ज्यादा बड़ा हो गया किमे? हम पागल सां के? तेरे तै बड्डे होवांगे, चुपचाप खड़े हैं ना, ये भाई सां, ठीक है, आपस में 100 बार लड़ेंगे, 100 बार प्यार से बैठेंगे। हक की बात कहने का सबने फर्ज है, ये घर का सदस्य सही हो। तो हमने कोनी बेरा बात का, हमने बेरा होगा चाचा। करण तो लाग रहे सरासर बेईमानी, इस तै फालतू और के करोगे, अपनी अपनी चलान लाग रहे हो। चाचा, बंटवारा वाली तो कोई बात कोनी, कदे न कदे तो होना ए सै। और आपस में भाई बंटवारा होने लग रहा है, वो भी प्यार तै, सबसे बड़ी बात तो है यार। मैं तो इतना ही कहूँ, बीच में ना बोल रहा है, म्हारा फर्ज नहीं बनता। तुम बड्डे हो भाई हो, आपस में किमें बतलाओ, बड़का फर्ज नहीं बनता बीच में बोलने का। अरे फिर हम भी तो चुप खड़े हैं काका, इसका तो कोई हक कोनी बीच में बोलण का। भाई, बालक बिगाड़न वाली बात सै, इसा ए तो आप और इसा ए छोरे ने बनान लग गया। मैं तो धाप का गंदा सूं और सारे ठीक सैं ना घर में। तू सै गंदा, चश्मा में के देखण लाग रहा, नू कोनी दिखा बड़ा भाई बैठा सै, शर्म सै थोड़ी बहुत है। और तू बोलण लाग रही सारा बीच में। फिर मेरा तो आपसे बड़ी सूं। भाभी सै, भाभी की ढाल रह ले। भाई, फिर रुक, तै क्यों बोलण है? तै चुप बैठ जा, तै म्हारा भाई बीच में बिल्कुल नहीं बोलेगी तू। क्या ने? बैठ भाई, फिर बैठ के बात कराएं भाई, बैठ। ये बात करा भाई। बैठ भाई जोरावर, बैठ। देख भाई, हाथ जोड़ के कहूँ, रोला में किम्मे कोनी धरया, शांति से अपना बंटवारा कर लो। माँ बैठी है, माँ जीवै है। गाम में देख के सुथरा घर था अपना, और गाम में घणी भाई थू थू हो जाएगी। जै या बात रही तो हो लिया भाई बंटवारा। ठीक है भाई, 50 लाख का बेईमाना ना तेरे, राख तू, हमने नहीं चाहिए। लेकिन 3 किल्ले जो हमने दादा लाई तै न्यारे खरीद रखे हैं, उनमें का कुछ नहीं मिलेगा। 1.5-1.5 किल्ला हम दोनों भाई, क्यों जोगिंदर भाई? देख लो भाई। दोनों भाई 1.5-1.5 किल्ला बांटांगे। वो 3 किल्ले माटी गेल माटी होके खरीद रखे हैं हमने। अजय भाई, जो यो कहे है ना जोरावर, या बात सही कहे भाई। तै तेरे 50 लाख रुपये रख, 1.5 यो ले लेगा, 1.5 मैं ले लूंगा। कर दी ना एक और बेईमानी वाली बात। मैं भी तो तनख्वाह भेज्या करता, जिस तै घर का खर्चा चाल्या करता। तेरी तनख्वाह तै घर का खर्चा चाल्या करता? क्यों? जिस जमीन की खेती के रुपया तमने वा जमीन ली सै, वा जमीन ना साझे में थी? तेरी तनख्वाह तै तेरा छोरा ए पढ़्या करता। इतना बोलण लाग रहा तू, तेरा छोरा कोनी पढ़ाया है? हैं? तेरे घर का खर्चा नहीं चलाया है? मैं तो न्यू सोचूं हूँ, जाण दे, ताऊ बैठे आपे फैसला कर लेगा। सारां तै छोटा हूँ तू, शर्म कर ले किमे। तम रुको बेटी एक बार। सारे एक बड़ हो रहे सैं। हो रे सैं साथी, हो रे सैं, भर भर कट्टे आपका घर ने ले जाया कर दिया। भाभी, इतिहास गवाह है, जब भी बड़े भाई ने छोटे भाई का हक खाया सै ना, उसका नाश होया सै। नाश होया सै। दादी, देखिए, के करण लाग रही है? ना, के करण लाग रहे सो, हैं? कुछ ना माँ, खामखा की बात करण लाग रहे सो। हाँ, ये न्यू कसम बंटवारा करेंगे, तू बैठी, तेरा क्या गई बंटवारा कर मेरा क्या का बंटवारा कोनी होण दूं। तेरा बाप तो कमा कमा मर गया, और थारे न्यारा होण की आग लाग रही सै। दिखे सै डोगा, थारी एक एक की खाल तार दूंगी, मैं जीऊं सूं, मैं बैठी सूं। इसने समझा माँ, इने बुलाई सै मीटिंग। इसने क्यों बुलाई सै मीटिंग? तम धणी भी तले तले सुर सुर राखो। घाट घाट का पाणी पी राख्या सै मन्नै। फौज में 30 साल न्यूए ना गवाए, मन्नै बेरा के मन में के चाल रही सै। ना, कुणबा न्यारा पाड़न क्यों पी राख्या पाणी? क्या पाड़ दिया कुणबा न्यारा, हाँ? और? इस पिलसन के ऊपर यो रिटायरमेंट को घणा सौड़ा पड़्या था, वो तो को दिख्या ना। फिर? अरे यो कमाया करदे काला बल्द की ढाल। फिर माँ कोनी कमाया करदी, हाँ। छोरा कोनी कमाया करदा, एकली कमाया करदी थी। मेरे हाड़ देख किसे माँ, से। पागल होगी के? दादी खड़ी। कासी और इतना नु कौन सा तेरा के बिगड़ रहा है? हाँ। दादी। पर कौन खा सामने यो उड़ा कमाया करदा, अरे ढूंढ मामा कमाया देख ले माँ इसका बोलना। तू कुंड बजा रखा जी, मम्मा खड़ी सूं। ठीक सै जी, ना जो करणा सै ना कर लियो, पर मन्नै फैसला मंजूर कोन्या। अर सुण रे, के तनखा की धौंस दे है तू बार बार, तनखा तनखा, हैं? कितनी तनखा मिलै है तन्नै? 1.5 लाख रुपये। 20,000 पहली भेज्या था, 20,000। गुजारे हो गए 20,000 में। तेरा छोरा पढ़ाया है, हैं? कित्ते पढ़्या है? भीतर ना लो ना आपे, आपे कर लेंगे फैसला, मारे ही। आपे के? सारे भीतर ने। और खर्चे याद कोन्या? अरे। क्या के खर्चे? चल ले बाबू। अरे खाद के बीज के, इतनी लंबी जीभ काटा करते थे पीएचसी। हाँ, 20,000 तो कदे तुझे अठन्नी नहीं ज्यादा बेची। ये जोड़े सै। माँ, तू चुप रह जा यार, कुआं बीच में कूदेगी। दादी खड़ी थी, बाबू रहे, पागल सैं सब। घणी बीच में नहीं बोल्या करे है, चाहे फिर भी बड्डी है। अर कोई बैठा लिया ना, तो तेरा बावली बना दूंगा मार मार के ना। बैत तो चाहे 10 मार ले, इसने नू शर्म कोनी आई, तेरा बाप का समान सै, नू नवा रांडी बोलै, नू ना छोरा खोया पक देखा है। मैं तेरे ती आज कह दिया, आज बीच में नहीं बोल रही बार। टाल कर दूंगी, और उन्हें कह दिया रांड ने नहीं बोलेगी। माँ, इब के सुण दी कोन तेरी आवाज? हाँ। उड़ती जान लाग रही है। देखी आई वो फौजी का धोक में। समझा दे भाई ने, मेरे में बर्दाश्त नहीं होंगी ये बात। पहला रोटी पो के उसने खुआया करदी, तेरी चाची ने। तो मैं के समझा दूं बाबू, तेरी ना सुण दी। ये बोला सै, ला के खोक। मैं समझाऊंगा ना, कट्ठी समझा दूंगा। आजा। हरामजादी। काम कर लेगी मैं। शर्म कोनी आंदी। लोगां धोरै सुणी सुणी थी, अक कलयुग में भाई भाई का ना होता, आज देख भी लिया। हमने तो बेरा ही था, थारी आंख्या का पट्टी बंध रही थी, इब दाऊं बेरा पट गया था हमने भी। मन्नै के बेरा था, अक नू करेंगे मेरे गैल। बाहर रहण का यो नतीजा मिल लगा मन्नै। इन सारा की नजर तेरे रिटायरमेंट के पीछे है बाबू। मन्नै भी आच्छी ढाला बेरा था, आज नहीं तो काल ये अपना रूप जरूर दिखाओगे। जब तक काबू साचा कर लिया पहले, मैं के बावला सूं। ना ठीक करया थमने, और बात भी सही करी, खरी खरी बात कह दी, चवन्नी कोनी देनी उनती। अच्छा, इन फट देसी नू कह दी, अक वा 2 किल्ले हमने तो मेहनत करके अर जीत लिए हैं। मेहनत कोनी करया करदे माँ बेटा, हम के ठाली बैठे थे। और रही बात खेती क्यारी आले रुपये ही बाबू, मन्नै सारा बेरा है, कड़ै कड़ै ला रखे हैं, ठीक सै, सारा हिसाब है मेरे धोरै, एक पीसा इन्ना कोन जाण दूं। अरे वो तो मन्नै ही बेरा है, यो तो बांध के पगड़ी होगा चौड़ा, और सुणा दिया फैसला इसने तो पंचायती। बेटा बेईमाना हो रहा है इनका, घणे बेईमान हो रहे सैंगे। ये तो इन्नू जाणे रपिये लिया सै तेरा बाबू, सब किमे मेरे ती दे दे, और रपिये भी धड़ में धर ल्यो, तनखा भी धड़ में धर लिया कर दे, आपा धापी आला सौदा हो रहा है भाई। हमने कहती देने सैं जब। तो कुलदीप और परवीन देखे बाबू किस तरह होंगे मेरे कान चाल की। अरे बैंडन देना, आज पाछे उन तै बात करने की भी जरूरत ना है, ना कोई मेल जोल रखा। बाबू बड्डे हैं करके शर्म रख रहा था उनकी, ना मन के। हो रही है शर्म, और भतेरी कर ली। आगे तो एक बात कहो ना, चार सुनाइए। मैं भी नहीं कहूँ, इतनी सुनने की जरूरत कोनी बेटा, आपां ने चूल्हा में पड़न दे सारया ना। अच्छा के ये तो अपने गेली पहले ये दुरा व्यवहार करया कर दे। तेरा बाबू तो ता उड़ा फौज में और ता उड़ा धंधा पिटी जांदा, मैं भी खेत में भी करया कर दी, घर में भी करया कर दी। फट देसी तेरी ताई ना कह दी कि मैं कोन करया कर दे माँ बेटा ये। ए माँ, इसे दिन की बाट थी, बाबू आ जाए, आप अपने न्यारे चलांगे। और इसे हो न सीनू, उन मत न्यू देख लिए, सब तो बढ़िया हिस्सा हो ना, वो आपा ना लेना। अरे जमीन का एक एक इंच न पवा दूंगा, मान के ठीक सै ना, पंचायत भी इकट्ठी कर दूंगा, ना तो कोर्ट में केस भी बतेरे राह खुले पड़े सै। ना ठीक सै, हम आपका सेती सां, किम्मे भी करो चाहे अपना हिस्सा जम्मा नहीं छोड़ना। क्या है, मैं भी अच्छा था, अच्छा हिस्सा चाहिए सै हमें ना। और पहली मैं बता दी हूँ, देख लो थम, जो हिस्सा छोड़ दिया ना दया दुया करके ना, मैं मर जाऊंगी फांसी खा के ना। पहली बता दी हूँ मैं। ए माँ, तू क्यों करण लाग रही है? वो ना छोड़ दे। भाई, भाइया की मेरे में भी तावड़ा हो जैसी हो। मेरे आगे ही डोंडरी दिखाने की जरूरत ना सै। मन्नै ही बेरा के अच्छा अर के बुरा। अर आग लगाई सै भाई आगे, मन्नै जरूरत कोन्या। तो इसमें टेंशन लेने की के बात सै? न्यारा तो एक ना एक दिन होना पड़ेगा। अरे दादी तो पागल होगी, बूढ़ा दिमाग हो रहा है। तेरा जवान दिमाग सै ना, न्यारा होना पड़ेगा। के मिल जाए न्यारा होता है? घर में छीड़ हो जाएगी। बस, आदमी मिला सै के घर में? तो आदमी आपा रहे। बस, आपा रहे। तैं, मैं अर माँ बाबू बस। हाँ तो बस, बतेरे हाँ, और के मेला लगाओगा आड़े? सारे जने घर में रहे ना, कितनी रौनक रहे, तन्नै बेरा? हाँ, देखी थी आज रौनक, युद्ध छिड़ रहा था। तो बेईमान ना रहा, चाचा का जमर छिड़ रहा था। ठीक है, अपने रुपये तो काढ़े कोनी, जमीन पूरी चाहिए। हाँ, तो जब भी तो रोला आड़े कढ़ रहा है। तो फिर बैठ के होगा सुलटेरा, लाग रही नू ए। सुलझण के आसार दिखे थे? क्यों? कुकर बोला था चप्पड़ चप्पड़। वाह तो दोनों हाथ धुए धुया करे। एक बार तांगा लाए तो किम्मे कोनी आणी जाणी। तैं बिठाणी थी बीच में मेरे ख्याल में। बिठा लेंदे, मैं तो फैसला ही करवा देंदी थारा। आ भी ना जी गलती तो। सारे के बर्तन न्यारे हो जा मिनटां में ही। वो तो आड़े तै करा देगी तू, जो तो बोलण लाग रही है। जो सुन ली नू ना, तो उठा के भाज जाए बर्तन। तो मैं गलत कोनी बोलदी, सही कहूँ हूँ। तीसरी पीढ़ी चाल रही है। नू के पार पड़्या करे साझे में, एक ना एक दिन तो न्यारे चूल्हे करने ही पड़ेंगे। फिर के हो जाएगा? हो के जागा, शांति तै अपने रोटी खाइयो, आप अपनी पौणी खाणी। ये कोई खुश है रोटी? असल में बात तो नू ना, काम करना पड़ा सारा घर का, घणे लाग गए हैं, सारे भाज जाए, दो रोटी पाणी पड़ेंगी, मजे आ जाएंगे, नहीं? इसमें काम की के बात होती? मैं तो ज्यादा कहूँ हूँ, रोज की रामायण हो घर में, खत्म करो इसने। जड़े इतने आदमी रहे ना, छोटी मोटी बात होया करे उड़े। छोटी मोटी बात दिखेंगी थमने ये? वा चाची किस तरह माँ के सिर पर चढ़ रही थी, एक बार तो मारनो ही थी, सुनाऊं और उसने। इसी गलती कर भी ना दिए। क्यों? ठीक है, समझा राखी तेरे तै या बात मन्ने। माँ और आपस में लड़ो सौ बर, तेरा फर्ज नहीं बनता बोलना बीच में, ठीक है? तो वो उल्टा सीधा बोलेगी के माँ ने? हाँ, तो बोलने दे, माँ जवाब देगी। तो माँ ना बोलती, जब भी तो मनाना पड़े रे। माँ बोल रहा है, माँ घाट कोनी, ठीक सै, तू जा रोटी लिया, काम खाना। रोटी तो पाऊंगी इब। फिर इतनी के करे थी? इब तो सुनू थी, जो बाहर चल रहा था। मैच थोड़ी चल रहा। बाट देख रही थी, मगर के बेरा आप अपनी पौनी है, सबकी पौनी है। सबकी पौनी है, रहने दे। ठीक है, उन राखी ने ले ले, थोड़ा बहुत कर लेगी। नू शुक्र मनाओ ना, न्यारे हो जा, अपना काम तो पंडा छूटा। भाई, मन्ने या बात बिगड़ती किसी लागे परवीन। के हो गया बाबू? इब तेरा ताऊ तो पां लेण आला लागता नहीं, और वो बेईमानी पा रहा है। फिर के बात होगी? राजी सलाह तो न्यारे होवेंगे तो राजी सलाह तो लेंगे, और लड़ाई करेंगे तो लड़ाई करने ने तैयार है। हम तो सब क्याहें में राजी सां, उनकी सलाह ले ले। अरे वे सलाह मानने वाले हों तो कोई बात तो ना हो। बात हो रही है, मैं इन्हें ये बोल रहा था कि भाई तेरा ताऊ है जो, वो पां लेण ने नहीं आ रहा, वो पाछे हटता, धार्मिक आदमी है वो, तो हमने या लड़ाई खुद लड़नी पड़ेगी, वो साथ ना देवे बड्डे आला। हाँ तो के बात होगी, किसे तै कम थोड़ी है, चूड़ी थोड़ी पार रखी है। भाई, होण दे जुकर हो है। मेरी सुन ले बात, तेरा ताऊ तै फिर बात कर लेंगे एक बार, ठीक सै? माँ किसे तै बात करने की जरूरत कोन्या, ठीक सै? तो ये एकला फैसला ना ले सकदा बेटा। एकला फैसला ताऊ भाई के करनिया हुंदा, तो दब्बा कर दे हो। अरे भोला भाला आदमी सै, जा तक कोनी माचण देंदा, खूंड ना इतनी थारे कदे के सिर फूट जांदे। भाई परवीन, तेरी माँ सही बोल रही है, एक बार तो तेरे ताऊ की सलाह लेनी पड़ेगी। हाँ, तो तमने जिसकी सलाह लेनी है ना, ले लियो, पर एक बात सुन ले बाबू, वो टिंगर ने समझा दिए, ना तो इब काल घड़िया जागा, तो इतना फालतू बोल्या है तै। अरे ठीक सै, इब्बे घणी गर्मा गर्मी मत करे, आगे देखांगे, एक बार बात कर लें, उसके बाद हम भी कम ना हाँ, और अपनी धरती कती इतनी भी ना द्यां। अरे ठीक सै, बात होवेंगी ने, जब आप बेरा लाग जाएगा उन्हें। अगर नो ले, दुकान पर चला जा, खा कटी कड़ा। ठीक सै। तो कर ले, चल एक बार बात कर ले। हमें कर ल्यो, मैं को जाऊँ ना ताऊ धोरै। ठीक है, मैं कर लूँ, मैं करूँ। आए राखी। हाँ बेबे। तू बावली हो रही के? इतना चून क्यां तै बे दिया? तो सारे कुणबे में तो इतना ही लाग गया बेबे। ए पागल दिमाग की, सारे की ना बनानी। ए रोटी तो सारे कुणबे की पोनी पड़ेगी। क्यों पोनी पड़ेगी? अपने के सिम री है, किसे ने भूख होगी ना, आप बना लेंगे, खा लेंगे। बेबे किसी बात करे है तू, खामखा बाबू छो में आवेगा। आओगा तो आ ही जागा छो में, दो बोल सुन लेंगे। पर वाए बात सै, इतना कुणबे के रोट म्हारे पै ना पाथे जा, कितने घंटे लाग जाएंगे? 2 घंटे इस रसोई में बैठी रही है तू। बेबे देख ले, मन्ने तो लागे है डर। इसमें डरण की के बात सै? कल देखे क्यों नहीं के तने किस तरह जबान चालै थी सारे की? इसी इसी सुणे पाछे बेबे, मेरा तो जी करदा कोनी किसे तै किम्मे भी देण का, ना रोटी ना किम्मे और। जी तो मेरा भी ना करता बेबे, पर म्हारे लोग क्यां ही दिन के कोनी। या बात तने सौ की सौ कही है, उन्ने की मरा रही है, जब बे तो नौकरां की ढाल काम करां इस घर में हम। और चाचा तो अपना फायदा देखे है सब क्यां ही में। या अपने तो समझ में आ रही है, पर अपना किमें समझे तो बात तो कोनी बननी। ठीक सै, आप अपनी बना लूं, देखी जागी जो होगा। हाँ, बना ले तावली। अरे ले, तू के बनाओगी? ले, मैं बनाऊं फटाफट। धर तावली इस पै, तवा कड़े धरया है। इन्ने पानी को दे रखे ना, सारे चने सूख गए। क्यों सुना है के? हाँ। ले रोटी घाल के दे दे, भूख लग रही है मन्ने। रोटी कड़े तै घाल कै नै दे दूं, ये तो प्लाट का फूकणा फूक कै नै आई सूं डांगरां का। अर घर नै देखूं आकै रोटियां में तो वही हम, वही ऐसा रोटी कोनी पो राखी अपणी तो। क्यों? बहुआं नै घाली नहीं? को घाली ना, सिखा दी। दोनों बहू कोनी पो राखी, पोऊंगी, बैठ जा। चाले पाट गए भाई, न्यारे होण की बात के चाली, रोटियां नै भी टोटा हो गया। तैं देख ले, ये तो तेरे आंखें देखी बात सै। अर तेरे गेल तो हमने कितने दुख दर्द सहे सैं माँ बेट्यां नै, म्हारा जी जाणै है। इब समझ में आगी। अर जो कुछ है ना आज के टाइम में, सब पैसा ए सै, भाईचारा भाईचारा कुछ ना सै। इब भी आँख खोल लेगा तो भी बढ़िया सै, कद्दे कोनी मानी तन्नै मेरी कद्दे भी। भाईचारा में बड़्या ना, न्यू कहंदी कहीं पीस्यां की बचत कर ले, बचत कर ले, वह इनका धड़ में धरया गया। अर ये भी न्यू कह सकता के मांगा उनका किल्या का है। पछताण तो लाग रहा, दिखण तो लाग रहा सबके मन्नै, बावळा थोड़ी सूं मैं। के बावळा कोनी, बावळा तो था ही नहीं, तो तनख्वाह भी नहीं देणी थी इनती, के जरूरी थी देणी? के घर नहीं चलाणा था? बाळक नहीं रहता, बाळक हम धंधा कोनी पिट्टां थे? कॉलेज में जाऊँ मैं। हाँ भाई। रोटी टुक्का दे दो। अरे। रोटी टुक्का भाई पोऊंगी, रोटी का ये तेरा बाप का सै, के करूं मैं? ये पल उड़ै तै आई थी प्लाट में तै कर कै नै। होगी के बात है? पो कोनी राखी? कोनी पोई, वो दिखा दिए इननै, दिखाणे थे वो। इनका जी में न्यू थी। फिर वो या खाली था, तेरे के हाथ पा टूट रहे, तू बणा दे। तो मैं तो इब प्लाट में करके नै आई सूं डांगरां का, इब पोऊंगी मैं, मैं तो पोऊंगी और कौन पोएगा? फिर तन्नै ठेका ठा रख्या सै, अपणे आप ना कर लेंगे जाके? इनका मैं भी कोनी करूँ, उड़ै तो करणा ही पड़ेगा डांगरां का, डांगरां का भी छोड़ दूंगी मैं, मन्नै आग लगाणी सै। छोड़ दे, अपणे बैठ खाट पर आराम तै। मेरा करा ठोसा ही पाछा है, मैं करूंगी इनका। रोटी। चल भाई, मैं पोऊंगी। तो सुत्ते आदमी सै भाई। जोरावर। हाँ। तेरा भाई उरै बणवा दूं मकान में, किमे लोन ले लेंगे। सही है। हाँ, और के? हाँ, लोन ना लिए तो काम चल जाएगा ही। ना कोई ना भाई, अपणे कमा खा लें इनू है, हैं, वो तो मानने कोनी। तम कुछ ना बणाओ अर ना कुछ करो, सिर्फ करोगे तो छोटी हरकत है। ना भाई, इसी तो कोई बात कोनी भाई, तैं गलत समझै है हमनै। हो रही है भाई, ये बता न्यारे होण की बात भी ना हुई है अर रोटियां नै लाले होगे। या के बात हुई भाई, न्यू को बोल रहा था? बूझ ले नै। मन्नै के बूझ ले, मन्नै के बेरा, बता के बात हुई है? तमने तो भर लिया होगा अपणा पेट, है ना? अर म्हारा जब नंबर आया, जब रोटी भी कोना पोई है मैं, क्या थी भाई, हमने के लेके खा लिया थारा? अरे मन्नै बेरा है बे, ये बहानेबाजी होंगी, लड़ाई होंगी। इब न्यारा होए बिना काम चल लेगा कोई। बहानेबाजी मैं ना करता, इस घर में सबके काम बट रहे हैं, कोई कित्ते का काम करे, कोई कित्ते का। रोटी घालण का काम किसका है? हो गया पूरा? ना घाली रोटी चाचा। अरे बहुआं ना घाली। ये बहानेबाजी है भाई, इन्नै न्यारा होणा है। मैं बहानेबाजी करूँ हूँ? जाके देखिए रसोई में, कौन कौन लग रहा है। तो एक दिन ना घाली तो के जुल्म हो गया? ना कोई ना, बूझ लेंगे ना क्यों घाली, गलत बात है। कोनी टाइम लग गया भाई। थारे खातर खवाण का टाइम मिल गया उननै, अर म्हारे खातर ना। मन्नै आच्छी ढाळ बेरा ही घर में के चाल रहा सै, बेईमान ना रहा थारे में। भाई तेरी या गलत सोच सै तेरी या, इस घर नै बंध्या रह लेण दो। बेईमाना भाई म्हारे में ना रहा, बेईमाने में तो तू कत्ती नीचे तै ऊपर ताईं भर गया कत्ती। वो तो ऊपरला देखण लाग रहा है, किसका जी किस तै भर गया, अर थोड़े दिन पाछे वो गाम भी देखेगा। बाबू, दादी तै बात कर ले, ठीक पार पड़े कोनी साधन। मैं बताऊं भाई तमने एक बात, जो बापू कहा करदा ना कि बेईमाने में लालच खोटा, दुविधा में सर हो सै। जो बेईमाना है ना, अच्छा नहीं हो सै भाई। अर चलो माँ तै बात करूंगा मैं। किसके दिल में है बेईमाना? भाई मैं किम्मे नहीं कह सकता भाई, मैं माँ तै बात करूंगा बैठ के ना। अरे अजय, मन्नै तो फौजी न्यू सुणी थी, कति ईमानदारी का पाठ पढ़े हैं। तेरे जिसे बेईमान भी हों के फौज में? आदमी नै आदमी देख के बदल जाया करे, थारे रंग ढंग देख के मैं भी बदल गया। अरे आए तो तन्ने 2 महीने भी ना होए हैं, रंग ढंग बदल गया। कोई ना भाई, चल एक बार माँ तै बात करांगे बैठ के ना। चल। हाँ। मधु। यार। रोटी कोनी बणाई के उनके चाचर की? उसने राखी ने बणाई थी रोटी, तो ना बणाई होंगी। ना बणाई होंगी मतलब? मतलब के? राखी, कड़ै हुआ? घेर कान जा रही तो। तो बणा लेंगे अर खा लेंगे। तेरी ड्यूटी सै ना शायद नहीं रोटी बणाने की। थम के चाहो हो? ये इस घर में रोज कलेश मचावें अर हम टिक्कड़ पात पात द्यां, पागल कोनी। तू बताओगी के? हैं? तेरा काम सै ना उतना करया कर, दादी ना बना रहा है, ठीक है? लड़ाई हो, किम्मे हो, उनका काम सै वो, थारा काम सै वो करो। ए बने पंचायती, तू बताओगी के बे? लड़ाई होगी, फिर पाणी रोटी सब बंद कर दो, जहर दे दूं ना। तो इसमें हाथ ठाण आली कौन सी बात सै? तू बेहूदी बात करण ला रही, लड़ाई होगी तो के जरूरत है रोटियां की? बेहूदी बात भी मैं करूं? बेहूदे तो ये हो रहे हैं घर के बड्डे। नहीं, फिर लड़ाई तो सारां गेल्यां हुई थी, सारां की बंद करवा रोटी। यो के तुक सै? बंद करेगी या? इतना काम सै उतना करया कर, अर आगे तै सुणगी ना, जान तै मार दूंगा, पहले बताऊं, ठीक है? तू सुन, हाँ बोल। ना मेरे ते कहो, इतना उन्हें समझा ल्यो। किसने? वो उनका काम सै, बताना रहा ना। दादी बैठी है, बाबू और सैं, आप फैसला करेंगे, तेरा काम नहीं सै। दे बण दियो स्याणी। अर काल नै कोई भी कमी पागी ना, तो देख लिए फिर खैर नहीं सै। तू समझाइए राखी नै भी, जो भी करना तन्नै, सारा काम टाइम पर चाहिए है। कुत्ता जितनी इज्जत कर दी इस ढूंढ में मेरी, एक नहीं मानता। नू नहीं दिखदा ये के करण लाग रहे के नहीं। माँ। हाँ। ये तो माँ रोज की रोज का बिघन हो गया घर में। न्यारे हो जाओ। 30 किल्ले सैं, वो 10-10 ले लो, 1.5-1.5 ले लो, तीन मोल ले राखे उन्होंने मत। अरे फौजी पीसे दे तो फिर इसने दे दियो। माँ फंस गया मैं, नू ना पड़ो तो कुआ, नू ना पड़ो तो झेरा। हैं, और फौजी रुपये तो दे देगा, तो 1 किल्ला उसने दे देंगे हम ही। हाँ, ना तो 1.5-1.5 किल्ला हम ही दोनों बांट लेंगे। क्या था भाई, या तू बात क्यां की करण लाग रहा है? क्यां के रुपये दे दूं तमने? अर माँ तन्ने साइड दे नै हाँ भर ली। क्यां तै, मैं तेरी औलाद कोन्या के? अगल तै लेके आई थी। अरे भाई सुण, तू पीसे कमा के ल्याया है, हमने आड़े 3 किल्ले कमाए हैं मेहनत करके, माटी में माटी हो गए। तू अपने पीस्यां नै राख, हम ये दोनों भाई आपस में 1.5-1.5 किल्ला बांट ल्यां। हाँ, बात खत्म होगी। ना, क्यां में खत्म होगी? तो तू पीसे नहीं देंदा, तो पीसे दे दे। फिर जमीन मैं नुए जाण दूंगा? अच्छा, अरे, या भी कोई बात तू नहीं। बता, बेईमान में कौन सा है भाई पहले? शुरुआत तो तमने करी सै। ना भाई, गलत बोल रहा है तू। तेरे रुपये ले आ, तू आण के नू कह, अर भाई, मैं इतने रुपये रिटायरमेंट पाए हैं मेरे। रुपये तो मेरे हक की कमाई होगा, के मांगो तम? हाँ, तो ये भी तो हम ही ना हक की कमाई सै हमारी, 3 किल्ले माटी गेली माटी रहे, रे तू सापा ही पा गए हैं। फिर वाही बात करण लाग रहे सो। अगर तन्ने म्हारी बात गलत लागती हो ना, तू गांव में चार आदमी तै बूझ ले, सब न्यू कहेंगे भाई बड़ी काबिल बात कही है। और जो परिवार में मिलकर फैसला हो जाए ना, उससे कोई बड़ी बात नहीं होया करती। तन्ने भी सुणाऊं ये बात, और तन्ने भी सुणाऊं भाई, जो माँ ने फैसला करया है ना, वो तीनों ने मंजूर होगा, और भी मन्ने सै मंजूर। मन्ने भी मंजूर है। बाकी तैं जाणै, तेरा करम जाणै भाई, और मैं यो चल्या। अरे तो फायदा है, आप मानोगे तुम ते, नुकसान तो मेरा होने लग रहा है ना। भाई, फायदे वाली बात या है, तू पीसे नहीं देंदा, हम जमीन में गए खूड भी नहीं द्यां, कितने तोड़ा ये कर ले तू। चूड़ी मन्ने भी ना पहर रखी, और मैं भी देखूंगा कि जमीन में बड़ जाओगे और किकर इशारा दोगे। हाँ, ठीक है, कर ले जो के करना हो तन्ने। तेरे ते जब नू कही थी, अक किल्लां में तारबंदी करे तो मन्ने बता दिए, क्यों ना रख्या ध्यान तन्ने? उन्हें बेरा था बाबू, कॉलेज में जा रहा हूँ, जब बांध के बता रहे। 10 किल्ले तो न्यारे छोड़ दिए, और पहला 3 किल्ले कब्जा बिठाया सै। उनके तारे उधेड़ांगे पहले। वो लग रहा मोटा पेट वाला। के बात रे, घणे सांड खुला रहे हो? के बात होगी काका? या तारबंदी किस तरह बूझ कर करी है? तो बूझनी के थी इसमें? म्हारे किल्ले थे, हमने कर दी। थारे किल्ले तन्ने कह दी, थारे हो गए हैं। तो वा तो तन्ने भी बेरा है, किसके हैं, किसके ना हैं। करा दूं बे पैमाइश तेरी। के बात है? घणा उफण उफण क्या है के? उफण उफण की नहीं, मैं बताऊं तने। इस बात का तो मन्ने बेरा ही था, अक तम आओगे, के मन के मत करके रहोगे तम। ठाली तो बैठो कोनी, ठीक सै। अरे ठाली बैठना का कोई काम करया है? तू और तेरा बाप घणे बड्डे चौधरी बन रहे हो के? तम रहोगे? तो इसमें आंगा पाटण वाली बात कौन सी होगी काका? अरे घणा बोले। आंगा तो दिखाण लग रहा है। मार ससरे के। मारे। काका, पागल हो गया के? परवीन, छोड़ रे सीनू। परवीन, छोड़ सीनू। डट जा ओए। परवीन, डट जा। ओ डट जा। बोलिए, बोलिए। डट जा। बोला। समझ गया ना? डट, डट। डट जा रे छोरे। डट जाओ। इन्हें क्यों ना डांटता? हमने कहने लग रहा तू। मैं दोनों डटने लग रहा हूँ। तेरे ने गलत ना करे आगे। तो डटा भी कोई। बिना बूझे तारबंदी करवा दी। क्या फैसला होया था? क्या फैसला था काका, तू बता। गलत होया था सरासर। क्या गलत हो गया, नू बता मन्ने। तन्ने पैसे प्यारे हैं, इन्हें जमीन प्यारी है। हम ना मानते इस फैसले ने। म्हारे पेट पर लात मार रखी है तुमने। हाँ तो ना मानो, कौन कहवै है तुमने? देख के दिखा दो फिर। परवीन है। मैं इनको हूँ, मान जा। सुनो, गलत बात सही नहीं है चीज। इसके किमें हो गया ना, तो भी तम मर गए, अर थारे किमें हो गया तो यो मर गया, परिवार यो उजड़ना है, ठीक है? जितने जी हुए ना मार दिए तमने हमें। के बात? तू मार दिया काका? हाँ। तेरी आंख्यां में। तू ना बोल रहा है, मेरा बाप तो ऊंचा ना बोल जिए, बता दूं। के बात है? आँख काढ दूंगा तेरी। के बात है? डट जा एक बार। इसने कौन डरता भाई तू? डट जा रहा है। ए बताऊं काका, तेरे समझ की बात है, देख, 10-10 किल्ले आण लाग रहे हैं दादा लाई, कम कोनी, ठीक? तन्ने पैसे प्यारे ना जमीन, कोई साहब कोनी मानना, ठीक सै, जायज बात है, इस बात ने समझोगे तो बढ़िया है। उन रुपया ने बांट ले और किल्ला ले ले। के मांगे तुम्हारे रुपया के? तो तू के मांगे किल्ले के? ले ले ना फिर। हक सै मेरा। आगे सोच समझ के पां धरिए काका। आंगली ना उठाओ, तू मैं बताऊं तने। परवीन, छोड़ इस बात ने, कोई फायदा कोनी, ठीक सै? चल घर ने चल, चल बीरसम, चल। चल रहा क्या करने? अरे यो तो कुलदीप आ गया टाइम पे। ठीक। इतना बोलण लाग रहा सै ना, तेरा काल बोल रहा है यो, बताऊं सूं छोरे। काका, देख के छोड़ांगे। तन्ने समझाना चाहिए। ताई गेला लड़न ला रहा, पता किस तरह बात बने। लोभ तो इसने जगा रख्या है, अक लोभ तो इसने जगा रख्या है। था। लोभ तो बेरा सै किस मारया सै। बता रहा, ले लो ना फिर। साले मेरे का भी दिखा दे, कदे बावड़ा लगा रहा हो। ठीक सै जा। 2 मिनट बिछा जाएगा रे। हाँ, बिछा जाएगा। हाँ, काका की शर्म करया कर दे। मत कर ना शर्म, आ जा। अरे तू जा ना, हम थोड़ी तेरे की डाल, हाँ, बेशर्म। आजा बाबू, छोड़। ये तारा नटवा दिए। ये ना हटा कर दे। टाइम बताओगा। हाँ, हटवा दे फिर। जा से, जा, जा। अरे तू देख लिए, तेरे वर्गे कुतरू घणे देखे हैं। अरे डट जा यार भाई। हाँ, कुलदीप रोज रोज ना होगा। देख के छोड़ दूंगा तने। काट दूंगा, काट। बढ़ गया तो यार। अरे डट जाएगा के? क्या डट जाऊं ना, कोना करना। अरे के मिल जाए, मेरे समझ ना आंदी। कौन ना के मिल जाएगा? पागल हो रहे समय, अंधे हो रहे जमीन का चक्कर में। हाँ, तो कोई बात ना, यो पागलपन लेके बैठेगा। तो न्यू सोचता हूँ, तू बन ले इतना धर्मात्मा, मैं अपना हक कोन जाण दूँ। के करेगा? जो मेरा जी में आओगी वो करूंगा। वाह, तो बुझू ना। ठीक सै। नाश हो जा रहे इन बातां में। अरे ठीक सै, जा। तेरा तो सदा ही चूड़ी पहर ले जाके ना भाभी वाली। जा। फिर क्या हो जाएगा? अरे तू जा ना। अरे मैं तो चला जाऊंगा। तू के सोचा है? मन्ने लठ ना बजाना आंदा के, सारे काम आवे, पर मन्ने नू बेरा है, नाश इस घर का होना है। तो न्यू बता दे, कत्ती बचागा इस नाश तै? लठ तै सब ते बचना चाहिए, बचा जाए इतना, ठीक सै। हाँ, तो तू बच ले भाई, हमने कोना लागता फूटने तै डर। अरे फूटने की बात क्या, फूट लेंगे, अगला ने फोड़ देंगे, पर किल्ला दूं कोन। अरे अगले कौन है? अगले हैं वो हैं। भाई सौ भी। हाँ, हो लिया भाई, सही से भाई होते होंगे। बुद्धि फिर रही है। जब उसके बाप ने भाई ना बनना आया अपने बाबुआ का, तो यो कितने भावगा? अक्ल कड़े जा रही है तेरी? भाई, तू कोन मानना है? डट जा। अरे रुक जा तू इधर। तूने कोन रोकदा? पागल हो रहा है प्रवीण। तू रोक ले तू। बात ले भाई। बताओ तुमने। अरे कौन बोल रहा है? आजा ने। मैं तुमको पास दूंगा। अरे डट जा एक बार। ठीक से। मार दूंगा बीच में था। भाई समझा ले। समझा ले भाई, समझा ले। हाँ, घर का नाश करो तुम। मैं करूंगा। हाँ, तै घर बेमालूम डूब रहा था। तुम दोनों जने बात देते गए। सही है। ले ले किल्ला। बुला दे, तू कर ले। मन नहीं बता रही, शर्म कर लिए बड्डे की। ठीक है। आओ, चला जा, मैं हूँ, नाश करा देगा ना। की जरूरत नहीं। अरे ले भाई, खोपड़ी को परे। नीचे के बता दूं, पाड़ दूंगा। दौड़ा मर ले। अरे तो पाड़। नहीं मरना। माँ। शर्म करे आंदी थमने। भाई, एक हाथ को लगाऊं मैं, फिर चल जाना। अरे रुक जा, मेरे दे। ये तू ले तू। चली जा, चली जा। माँ। मैं बता दूंगा, डट जा। बेशरम बड़ा खंडा रखा तुमने, बेशरम। चुप हो जा, ए। ए, बढ़िया, उरा लो ले तू। कौन जाने बालक है? तब ना दिखे तार लगा दिया खेत में। ये छोरा मारन लग रहा, छोरा के एकला समझ रखा वो। सही हो। हाँ, एकला समझ रखा था। खा जाएगी। चुप हो जाओ। ले ले किल्ला। आजा। बाकी किल्ला। ले ले। किल्ला की आग लाग रही से। भाई, भाई, शर्म लिहाज कोनी, बेशरम। तेरी माँ का कौन मुंह लगेगा? इन्हें से ज्ञान बात नहीं करती। या तो छोड़ दे, या लू कोनी मारे। ताई। ए माँ। छोड़ दे ना, आजा। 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 चाची। मैं नू सोचता हूँ। ए ताई। डट जा रहा। छोड़ दे। डट एक बार। ले भीतर न मर ले। हाँ, भीतर नो। ले, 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 भीतर। बड़ी तू भी बेशरम हो रही जमाए। तुम देख रहे हो ना। राजी तो तू हो रहा होगा, तमाशा दिखा कर। अरे मैं राजी हो रहा हूँ। नाश करवा के मानना का नाश। कोई ना भाई का नाश। किल्ला बनाता हूँ। ते छोड़, भीतर ले जा। भीतर लो, आ जा, ऐसे किल्ला का ना कोई। पान आदर दिए। आजा, देख लो तने। अरे तू क्या, तू खा ले सबका। अरे माँ, डट जा। राख लेना, मार दूंगा ना मैं। मिंडा से सिरा लिया। भीतर ले जा तू भी। भाई, ते भीतर नो ले। तमाशा करने आ रहा है। यो काम थारी लुगाइयां नै करा दियो। अरे ओ, डट जा। चाची। नाश करवाओगा। अरे कोनी माने छोरा। आजा ना, आजा। अरे कोनी माने के? समझा दे। थारै शर्म कोनी के? ए बेटी, तो छोड़ जा। कुबी खानदान की आगी म्हारै। चल। और जा। कहीं सूंड में नहीं बड़ना चाहिए बस। अरे कोनी बड़े, चल। चल। ना बड़न जा। कुलदीप भाई, एक नहीं मर लेगा ना, इतने इनका सब्र कोनी आवे। या बात तू भी सोचै ना, हमनै कहण लाग रहा। अरे भाई, मैं तो थारै हाथ जोड़ूं सूं। नहीं, तमनै थारी गलती ना दिखती के? मन्नै गलती सारा ही दिखै भाई। फिर? आप अपनी औलाद नै समझा ल्यो। फिर तो नाटी क्यों ना, पहले तार लगाओ थे जब। तार तो भाई अपने हक में मारेंगे हूँ। हैं, तै भी तो रुपये धरी बैठे है, शर्म तो तन्नै भी कोनी आई। असली रोला है तो यो सै, थारी नजर हो रही है मेरे रुपया पे। जिस दिन रिटायर आया था ना, उस दिन का यो डंडा दे रखा था ताऊ। एक बात बताऊं, समझण नै कोई तैयार कोनी, ठीक सै, कमी थारा में भी है, इस बात नै क्यों नहीं मानते तम? उन रुपया धर लो, बीच में उन किल्ला हम धर लिया, हाँ, हो जा बंटवारा, कोई नाटै के? बाबू, तू किस तै उम्मीद ला रहा है? 1.5 किला ये भी ले ही बैठे हैं, इन तै ला रहा हूँ उम्मीद तू। इसके दिमाग में देख ले चाचा, कितना जहर भर दिया था नहीं तो पहले। जिसके हक में तो जमीन जागी, जहर तो अपने आप भरेगा। एक बात बताऊं चाचा। ओहो। यो देख, परै नै देख ले, परै नै देख ले, सारा गाम तमाशा देखण लाग रहा है। वो बाबा रुल गया माटी में काम कर करके इज्जत की मारी, और थम रोड पर लिया सब किमे। फिर या चीज तम भी देखो ना, बेटा, मैं क्या देखूंगा? पूत के पालणे पां पिछाण्या करै, तेरा बाबा कहा करदा मन्नै, इस तै बच के रहिए। सारा नाश इसने करा इस घर का यो। जब घर का बड्डा ठीक हो ना, तो घर भी ठीक रहा करे। अरे मैं तो ठीक हूँ मेरी जगह पे। अपने पां को ना तू। बाबू, सुन, चाचा, वो सै ना घर परला, उसमें टेक लो भांडे, नहीं हम टेक ल्यां, हाँ, ठीक। ना, हम टेक लेंगे। अर तम अपना राजी, हम अपना राजी, बढ़िया है। तो पहले टेक ले, अर ये बच्चे को नहीं हमारे बाकी जमीन ना छोड़ू, ध्यान रख, यही बात रखा। क्यूकर टेंशन में बैठे हो? के बात, तन्नै के बेरा कोनी? बेरा है, हो ली जा ली, न्यू बैठे रहोगे? तो के हो जा ली? इब तो के मानना होया है, होना बाकी रह रहा है। इब के करके मानोगे? तो वह तो वह देखेंगे ना, वह के करके मानेंगे। मैं तो उनकी बाट देखूं, वह किमे करें। उनकी बाट मत देखो, आप तो समझदार हो, वे तो सै जिसे सै। तो फिर क्या हो गया? या सारी समझदारी म्हारे में झलकै है के? वह कोनी दिखा सकते थोड़ी ही? उनमें शर्म कोनी? किमे ना धरा लड़ाई में, आपके किमे हो गया जब मरे, उनके किमे हो गया जब मरे। तो चाहो के हो? मैं तो भीतर बड़ के बैठ जावां, किमे करां कोनी? मैं तो न्यू कहूँ, जो कुछ है प्यार में है, ठीक है, लड़ाई झगड़े में कुछ भी ना है। तो तम न्यू चाहो उनके पां पकड़ ल्यूं जाके? पां क्यों पकड़ोगे? परवीन कोनी करे ये काम, कदे न्यू सोचती हो। पां पकड़न की कहूँ मैं? तो तेरे तो यही कहना है, और के है? न्यू बताओ, तीनवां के माँ बापां के एक एक हो ना, न्यू तो है ना लाइन लाग रही है, किसी का कुछ हो गया, फिर के रह जाएगा धरती पर धरा ही सब कुछ? होगा तो होएगा, ठीक सै, पर जमीन मैं भी ना जाण दूं। वे ज्यूकर कूदण लाग रहे हैं ना, कूदण दे उननै। या जिद नाश करा के मानेगी। तू मेरे कान है, उन कान है, न्यू और बता दे एक बार। मैं तो आपके कहनी हूँ, जब मैं कह रही हूँ, तेरे किमे होगा तो मेरा के होगा, मैं तो जीते जी मर जाऊंगी। तो कहना के चाहवै है? मैं न्यू ए कहूँ, लड़ाई झगड़ा छोड़ दो। तो पहला हमने कोनी करी, आई बात समझ में? न्यू पाछा कोनी हटां। पहला आपने करी हो या उनने करी हो, बात तो एक है, परिवार तो एक है। मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा है, खामखा ही उनका छो तेरे पे उतर जाएगा। मेरे पे अपना काम कर ले जाके ने। मेरे पे तार सको हो आप, या बात तो मन्नै बेरा है। हाँ तो बस तै, जितना काम सै ना उतनी ही बोल्या कर, फालतू बोलने की जरूरत ना सै। यो म्हारा मर्द माणसां का काम सै, हम आप देख लेंगे। तू तेरा घर का चूल्हा चौका संभाल ले। वो तो बेरा, माननी तो है ना, मैं तो पागल हूँ जो भोंकू थी। तो खड़ी होकर टूक घाल ले जा, दे बना दूं तन्नै चौधरण। ये माँ भी इन्हें लगा के चल जाए है। कड़क के लग गया यो। दूं किल्ला तन्नै, दूं किल्ला, दूं किल्ला, दूं। ले, इब वो 10 भी मेरे ही रह गए। सीनू, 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 बेटा, ए सीनू, क्या हो गया बेटा? सीनू, अरे क्या हो गया बेटा? कुछ तो बोल बेटा। सीनू। क्या हो गया मेरे बेटा का? दिखता कोन्या के तन्नै? गला घोट के मार दिया तेरा बेटा उनने। अरे उनका सत्यानाश जाइयो रे, मेरा बेटा मार दिया रे। छोड़ूं कोनी मैं, मेरा बेटा मारा, बदला मैं मारूंगी मैं। बतेरी कही इसके बाप ने। जमीन तै जमीन उरे की उरे रहेगी। बतेरे समझाए, हाथ जोड़े, पाँ पकड़े, रै मान जाओ, हैं, या जमीन उरे रह जाएगी। मगर क्यां की माननी थी? कमा ले, रो रो जा रे, घणे किल्ले चाहिए सर। जब तक कोई ना मान्या ना, सारे लट्ठा ठप बाजैं। आगे के स्याणा आप। आ गया। छोरा कित सै? छोरा इब कित छुटेगा, लंबी सजा होगी। परवीन ने तो ले आंदे थे हमें। ये तो मेरे हाथ में है। किसी बात करे काकी, परवीन के मामे जा रहा है, लेके कोनी आए, जेल होगी, बचे कोनी। अर चाचा भी नू बच गया, उस दिन बाहर था, और प्रूफ लग गए, ठीक, और चाचा भी भीतर जाना था। सही करे भाई, म्हारे ढूंढां का लाग गया ताला, ले लो इब जमीन ने, बांट लो इब आधी आधी। बतेरा समझा चाची, समझ में कोनी आया उसका। इन टींगरां ने जमा अधरी चक राखी थी। टींगरां ने नहीं जीजी, इसके बाप ने। इब किसे का नाम ले जां माँ? दोष ना धरो किसे पे भी। ना सोणा था वो गया हो। हाँ, ये बहुत सही कहा, ना सोणा था वो गया हो। हाँ, कुल का बट्टा लग गया। देखो, जो होया है, बुरा ही होया है, लेकिन वो अजय डाट लेता थोड़ी झाल ने, खेत में भी देख ले जाके एकला पकड़्या वो। हैं? वे ना लठ दे रहे थे, जान बूझ के उंगली तो वे कर रहे थे। इब के करेगा अगला? फर्क सै चाचा। गलत करया है, मैं मानू हूँ। एक बताऊं, हम भी तो टालण लग रहे हैं। बाबू भी नीचे खेंचेगा, मैं भी नीचे खेंचेगा, हमने बेरा था ना लास्ट में रिजल्ट के होना है। वे सोचे तो पागल से डरे हैं, लेकिन हमने बेरा था ना, जब मर गए तो मारे गए, हम मर गए तो मारे गए, दोनों बड़ मर गए। इब या जमीन के काम आओगी? लड़ाई का तो मुंह है बुरा हो। पड़ी रहेगी इसकी माँ। पड़ी रहेगी। मेरे तो ही। हाँ? अगर भाई चूड़ी पहर ले बोले तो। हाँ, हाँ। यो बिघन की जड़ है असली। अर ताऊ, तन्ने भी बड़ापण ना दिखाया अपना, जै उसने ढेड हो गया लेर ने, आप सुधर जांदा वो, तन्ने भी ढील छोड़ रखी थी। ए, बराबर का रहा, उसके ऊपर डोगा ठांदा, मैं सुथरा लगूंगा, समझा लिया माणसां की ढाल। भाई थे ना, उसने माँ की मानी ना आपकी मानी। किसे को नहीं मानी। इब यो जमा दाऊं ढूंढ का नाश हो लिया ना, जिब डट जाएंगे। भाई, जो होना था वो तो हो लिया। इब जान आला उल्टा आवे नहीं। इब अपने चाचा ते बात कर लियो, तू तेरला बाबू जाके, और परवीन ने छुड़ा ल्यो, कम ते कम एक तो घर में आ जाएगा। भाई, उसने या बात नहीं मानी, जमीन वाली नहीं मानी, या मान लेगा वो? अनाड़ी आदमी सै। भाई, एक बार कोशिश तो करके देखो, दो घरां का हो गया नाश, कम ते कम एक का तो बस जाएगा। दो आके तो सारे घर का नाश। अरे, दो घरां का के, अपना एक का घर था। बात तो बात सही। मेरे को घर न चाट लियो। जाएंगे, मेरे कुलदीप जाके आवे। हाँ, और जगह तो भाई। दोनों जने जाके एक बार बात कर लो। के बेरा इब तो बुद्धि ठिकाने आएगा ही हो, नाश करवा के घर का। चलो, वो चलेंगे। एक बे भी उन्ने नू ना सोची कि यो भी इस घर का बालक सै। नाश करती हाण उनके हाथ नहीं कांपे रे। छोड़ूं कोन्या इब, जेल में करवा के मानूंगा। तमाशा देखण आए सो के आड़े? तमाशा कोन देखण आए भाई, वो भी मेरा ही था। थोड़ा समझ भाई, तेरा हाथ जोड़ के कहूँ, मैं तेरा बड्डा भाई सूं। और पहले मेरी बात मान लो ना, ये दिन नहीं देखना पड़ा। और आज भी मान ले मेरी बात। ये मानण ने के रह गया? एक औलाद थी मेरी, वा ए जा ली। इब तम नू चाहो के मैं भी जहर खा लूं, अर रास्ते का कांटा लिकड़ ज्या। भाई, म्हारे इसे विचार नहीं है अक तू जहर खा ले। मैं तो शुरू दिन तै समझांदा हूँ, म्हारे में कोई कमी हो तो बता, मेरे में हो, तेरी भाभी में हो, हैं, तेरे भतीजे में कोई कमी हो तो बता, हैं, यो भी शुरू दिन तै हाथ जोड़दा है। चाचा, देख, इसने तो उल्टा आनंद रहा। मान्या है दुख सै, और म्हारा भी उतना है जितना तेरा है। नू है, कम तम केस ठा लेगा, परवीन तो बाहर आ जाएगा। हाँ, दोनों घरां के ताले लगने वाले काम हो गए। अर नू कह दो ना, असली काम यो ए करण आए थे आड़े। अरे, इबे तो छोरे के दिन भी पूरे ना होए सैं, अर तमने ये बात आ गई। चाचा, हमने ताना ही था, इसी क्यों बात करे है भाई? ये घर के घर में दुख देख्या थोड़ी जा है, कि तेरा हो, अक परवीन हो, बात तो एक ही है। खून तो अपना ही है। सोचा तमने, मन्ने ना बेरा था तम इतने लोभी लिकड़ आओगे और थोड़े पैसा खातर मेरा बालक मार दिया। गलत बात करे चाचा, हमने नहीं करया किम्मे लोभ, ठीक? अर ना हमने मारया कोई, छोरा मारया थारे लखणां ने, थारे लोभ ने, थारी आग ने। ना वो डटे था, ना यो डटे था। यो दिखे था, एक तो बैठेगा। सही कहे, सारी गलती मेरे ते हो रही सै ना। थारा भोभा भर दूं मैं, जब ठीक रहूंगा। देख ले बाबू। अजय भाई भी समझ जा, इब भी बसे ही बसे रह जावांगे। या भी औलाद तेरी है, परवीन भी तेरा ही है, हैं? अच्छा भाई, या क्यों होनी किसी के बस की बात सजा दवाओ ना उसने। अरे सजा तो भाई का कलंक लाग गया उसका, जीव का जीवते कलंक लाग गया भाई का उसका। अक भाई मार रखा है, इस तै भुंडा और के कलंक लागेगा उसका? ये बात कहनी कहनी आसान सै भाई। तो भाई, तो मेरे दे दे गुट्ठा भाई। मेरे दिल पे के गुजरन लाग रही हो, तो मन्ने बेरा सै ना। अरे जो तेरे दिल पे गुजरे है ना, वो म्हारे पे गुजरे है। अर मैं तो थारा दोनों का बीच में फंस रहा सूं, तेरी भी सुणू सूं और उसकी भी सुणू मैं तो। सारी जमीन, सारा पैसा नू का नू धरा रह गया। या बात तो पहला सोचनी थी चाचा, रो रो मर गए। एक किल्ले के ऊपर कटिया काट दिया, अपने रुपये नहीं देने यार, जमीन भी लेनी। सोच ले फिर। सोच ली भाई, जो इब करना सै मैं अपने आप कर लूंगा। सजा दवाऊंगा, नू छोड़ू कोन्या। या तो जैसे थी चाचा, बाबू ने कह दी थी या बात तो। मानना कोनी भाई, पक्का जिद्दी खोरा है। जमीन वाली बात ना माननी थी, अकड़ मानना था। बस तो, हाथ जोड़ूं थारे आगे, म्हारे घर नै आण की जरूरत ना सै। तो है ना चाचा, ठीक सै, म्हारा तो फर्ज बना था भाई, बस ये रह जाए एक तो। ठीक है। और भेड़ोगे ताला भाई का। राम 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 जी। राम राम भाई। वीडियो तुमने देख ली कि लोभ कित ले जाके छोड़ है, फिर अंत करवा हर चीज का। तो इस चीज ने समझने की जरूरत है भाई। अरे एक परिवार, एक कुणबा, भाई, सारी चीज साथ खेले, खाए, बड़े हुए, और फिर थोड़े रुपया के ऊपर, थोड़ी जमीन के ऊपर 10 किल्ले कम हो हैं, कम नहीं होंदे, बतेरे खाण कमाण ने। और फिर रुपये भी थे, फौजी रिटायरमेंट आ जाते, वो रुपये भी नहीं देने भाई। परिवार तो वो है, उनने भी लोभ सै भाई, चल पूरी जिंदगी कमा के ले आया, 10-20 लाख सारा खा जा, और उन्हें यो लोभ सै भाई, इन्हें किल्ले मिल जा, कमाया दोनों ना है, लेकिन थोड़ा थोड़ा लोभ दुखी करा है। अगर जायज काम कर दिया ना भाई, ये रुपये रहे बीच में, ये किल्ले रहे, प्रॉपर तीनों में बांट लो, पहले बातें खत्म थी। लेकिन थोड़े पैसा खातर, थोड़ी जमीन खातर ऐसा काम करते हैं कि मर के ना काम मारा है, जो पैंडा छोड़ा नहीं, छोड़ दे कोनी। फिर जो मारा वो भी गया, जो मरा वो भी गया, दोनों जेल में, जमीन अड़े पड़ी रह जाए। समझण की जरूरत है। कहने का मतलब क्या है भाई, पैसा पाछे, जमीन का पाछे बावले मत हो। आधा किल्ला, किल्ला नूना नूना हो तो कोई बिजली कोनी पड़ा है। बस ये रह जाओगे, जी जाओगे, गैल को ले जान को दे थमने, ना पैसा ना जमीन। कलाकार समाज का आईना हो भाई। भाई ने भाई समझा करो भाई, हाथ जोड़ के विनती है, भाई ने भाई समझा करो, छोटा ने छोटा और बड़ा ने बड़ा। आज के टाइम में समाज में यो भी होने लग रहा है, सुधारो, लालच में कुछ ना धरया। तो वीडियो आपने किसी लगी, जरूर हमने कमेंट करके बताइयो, वीडियो ने लाइक करियो, सब्सक्राइब कर लियो, चैनल सब्सक्राइब करियो, शेयर जरूर करियो। जय बाबा की।